ਬਲੱਡ ਗੋਰੀਏ, ਤੂੰ ਬੈਕਬੋਨ ਜੱਟ ਦੀ। कबो चीत कबो पट, सैया मारे सट्टा सट। ऐसने दर्द भरे वाला गाना मत चला भाई, मैं इमोशनल आदमी, रो रुआ दूँ। एक तो वैसे भी सेटिंग छोड़ के भागे हे पड़ोसी के। एक घर चला, मैं आता हूँ। ओ तेरी बहन की लग गई। ओए। आत्मा खौलता है मेरा। संगवारी हो, बचपन के दिन भी निराला रिहिस हे, खेल कूद के बोलबाला रिहिस, मजा आ जाए कबड्डी अउ खो में। अउ बहुत बहुत स्वागत हे आप सबके the Nilesh Banjare show में। तो संगवारी हो, एक पंचवर्षिक बाद हमन आ गए चाउर दार धर के। अउ ये बीच में बहुत सारे परिवर्तन होइस हे, भाई के शादी हो गए एकर सेटिंग के साथ। बात अलग हे कि ओकर बिलासपुर में होइस हे, एकर रायपुर में होइस हे। अउ एकर जिंदगी में मया के फूल कुछ ऐसे खिलाइस हे, एकर जिंदगी में मया के फूल कुछ ऐसे खिलाइस हे, एकरे सेटिंग के लइका आज एला ममा कहिके बुलाइस हे। हाँ, तो सबके अलग अलग मया करे के तरीका होथे भाई। जिनमें ये माहिर हे। एती बर आगू। अच्छा त नितेश भाई, आए म कोई परेशानी तो नहीं होइस ना? परेशानी का बात के, हंसे बैठे बैठे आए हो। अरे मोर मतलब कोई दिक्कत? दिक्कत का चीज के होही, का मोटरसाइकिल ले बोहे बोहे लाए हो? अरे वो सब ला छोड़ दादा, तैं चल कार्यक्रम शुरू करथन। हाँ, गम्मत करा दे साले, यही में साया पोलखा पहिरा के ना, आई हो, ठीक करवा दे। नौटंकी है। वो सब ला छोड़ यार, तुम टेंशन मत दिला, ये पकलू 85 घर ला बता। अच्छा पकलू 85, अबे मोर से पूछना रिहिस ना, देख कैमरामैन दिखत हे। हाँ, करिया हे साले ठू। मतलब गोरिया हे। अबे कुछ भी बोलता है। देख ओकर बगल में एक ठो ना जंग बढ़ के ना सीसी रोड बने होही। अच्छा, इहाँ जाना हे। अरे नहीं यार, ओकर बगल वाला में जाना हे। हाँ, मुड़क गए। मुड़क गेस ना। अब देख कोंटा में ना दू ठो कुकुर बैठे होही। नहीं पगला, आज एक ठन हे। अरे कैसे यार? एक ठो मोर बगल में खड़े हे ना। साले गौर से देखबे, आज दोनों कुकुर नहीं होही। अरे तोला कैसे पता यार? काबर कि एक ठो मोर बगल में खड़े ना। मार पीट हो जी, पहले देख के बताते हैं मैंने। देख, सीधा देख, एक ठो बड़े जान ना झोपड़ी दिखत होही। हाँ, हाँ, दिख गए, दिख गए। दिख गए? हाँ। खोल दरवाजा। खुल गए। घुस गए? हाँ। देख, बगल में पठौंहा बने होही। हाँ, हाँ, दिख गए। पठौंहा में जंग बढ़ के ना पेटी होही। अरे हाँ। पेटी ल खोल। खुल गए। गीता होही, लेके आ। ये गीता कसम भाई, मोला घर पता नहीं यार। अक्कड़े में टाइम ले बर्बाद कर दे। तोला जेल होही। तो संगवारी हो, आज जो हमर गेस्ट हे, वो मन पूरा भ्रष्ट हे, मतलब बेस्ट हे। तो साले सास ससुर अउ जेठ कहि देन, बेस्ट कहिथे बे ओला। हाँ, तो my English is also very heavy। तो संगवारी हो, आज जो हमर मन के बीच आने वाला हे, वो भाई के नाम हे पकलू 85 अउ अलकरहा टूरा झरनेश। तो बिल्कुल मैं लेके आत हूँ, रहा ले। छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे। त संगवारी हो, हमर मन के बीच आ चुके हे पकलू 85 अउ अलकरहा टूरा। संगवारी हो, मोर दिल के रद्दा में इमन ला आवत देखेंव, देखे बर तरस गे रहेंव, लेकिन आज 3 महीना बाद इमन ला नहावत देखेंव। अउ जेला समझे रहे स्मार्ट शंकर, वही टूरा के रेमड़ बोहावत देखेंव। अबे ओ लक्कड़ बग्गे की एकदम मस्त औलाद। हे भाई। चुप है, लापरवाही करथस। सॉरी भाई। हाँ, फिलहाल ये सब ला साइड करथन। संगवारी हो, आज एके बात के बहुत ज्यादा दुख हे कि मोला ऐसे आदमी संग लाए हे, जेकर शकल पूरा मुड़मिसनी माटी कस दिखथे। साले मोर बेइज्जती करथस बे। अबे भाई, तोर बेइज्जती नहीं करत हूँ, वो माटी के बेइज्जती करत हूँ। हाँ, त बेटा वही माटी में तोला दफना दहाँ। का घंटा दफनाबे? साले दारू के चक्कर में तोर पास 1 एकड़ खेत भी नहीं बाचिस, खुद तो मंदिर के सामने कुकुर के संग सुते रहिथस। हाँ, त तोला तो पता रहिबे करही ना बेटा, काबर कि वही कुकुर के जूठा ला तैं खाथस। साले तो वक्त वक्त की बात बताही। हाँ, हाँ, संगवारी हो, ये वक्त वक्त के बात हे। पहली बेचारा ह ना खटिया में चीची कर डरतिस हे, आज पैंटे में हाग डरथे। गजब बेइज्जती है। निकल बे, जा धो के आ बे, जा। मचाएंगे। त संगवारी हो, बहुत झन के कमेंट आथे कि हमर अलकरहा टूरा झरनेश के इतना बॉडी काबर हे, त मैं एकर बॉडी के राज आप मन ला बताना चाहता हूँ। हमर झरनेश भाई हा बॉडी बनाए में बिक्कट ज्यादा मेहनत करथे, अपन डोकी के मार खाए में। अंदर के बात बता पर रहे। त झरनेश भाई, अपन जिंदगानी के बारे में हमर पब्लिक मन ला कुछ बता यार। तो दरअसल बात ऐसे है कि मैं छोटे रहे तब पैदा हो गए रहे, ऊपर से दाई मोर लेडीज रहिस। हाँ, तब हमर दाई मंदारा सिंह रहिस हे। साले सोझा बता। और मैं ह दरअसल अपन जो करियर जो है, पहली सबसे छोटे रहे हूँ, तो सब झन के तो पता नहीं, लेकिन मैं आंगनबाड़ी से स्टार्ट कर रहे हूँ दलिया खा के। हाँ, साले हमन होते साथ कॉलेज में एंट्री ले रहे हैं ना। सोझा बता, नहीं पीट पार दूँ। और जहाँ तक बात खाए पिए के, तो मैं तो पैदा होए ओकर बाद दूधे पियत रहे संगवारी हो। हाँ, तो हमन मउहा पियत रहे। भाग बे। ऐसना आदमी शो में नहीं बुलाओ नेक्स्ट टाइम। का? तहूँ निकल ना, अब मैं बंद करके आत ले। रहिथों रायपुर कुछु काम।